6। आज हमन आहन फिर एक अइसने बेटी, जे हा एक बेटी, पत्नी, माँ, बहन, ये सब के रोल निभाए के बाद भी अपन जुनून, अपन हिम्मत से अपन साथ साथ दूसरा महिला मन ला भी आगे बढ़ाए के हिम्मत रखथे। हमन बात करत हन सीमा सिंह जी करा, जे हा शादी के बाद भी अपन आप ला दबा के नहीं रखिस हे और अपन इच्छा के साथ साथ ओमन हा दूसरा बर भी करे के पूरा हिम्मत रखिस हे। सीमा जी, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। आप मन के बचपन से अभी तक के जो जर्नी रहिस हे, अउ आप मन जो इंस्पायर होके आज यहाँ तक के आए हो, हमन वो दौर ला जानना चाहतन। हमन जानना चाहतन कि आप मन के जिंदगी के वो अनकहे पहलू, जे मन ला आप मन जी के आप मन इतना हिम्मत वाले बने हो कि अपन साथ साथ दूसरा ल भी संभाले के हिम्मत रखथो। त हमर संगवारी मन ला कुछ बताओ कि ओमन भी आप मन जैसे बन सके। जय जोहार। पहले तो मैं छत्तीसगढ़ में रहती हूँ, ये मेरे सौभाग्य की बात है, ऐसा हमारा छत्तीसगढ़ है। मैं अपने पहले बचपना से आपको बताना चाहूँगी। मैं जब स्कूल में पढ़ती थी तो मैं बहुत सारे ऐसे जो मेरे सीनियर थे, मैं उनको देखती थी, जो कार्यक्रम होता था उसमें नाचते थे, तो मेरी इच्छा थी बहुत अंदर से कि मैं डांस में भाग लूँ और डांस को बहुत ऊपर तक पहुँचाऊँ। तो मैंने ऐसा सोचा, घर में मम्मी से बात करा, तो मेरी मम्मी ने बोला, "हाँ बेटा, तुम कुछ कर सकती हो अपने लाइफ में।" तो मैंने डांस को अपने माध्यम बना के चलते गई आगे। त बचपन से आप मन हा ये डांस के में छोटे-छोटे जो कार्यक्रम होत रहिस हे या पार्टिसिपेट करे के मौका मिलत रहिस हे, आप मन बराबर ओमे जाते रहो? हाँ, मैं बिल्कुल, जहाँ भी कार्यक्रम होता था तो मेरे को मेरे मोहल्ले से, मेरे घर से मेरे को बुलाने आते थे कि सीमा आप आओ। मतलब बराबर कि डांस होथे त सीमा जी में होना चाहिए। हाँ, हाँ। अतना अच्छा अपन डांस करत रहे। हाँ, बिल्कुल। चलो। तो फिर उसके बाद मेरी शादी हो गई। हाँ। मैं जब पढ़ाई करते करते सीमा जी, तो आप मन के जो डांस वाले, मतलब, ये हुनर रहिस हे, एखर में आप मन के माँ बाबूजी के भी सपोर्ट रहिस? बिल्कुल, माता पिता का भी सपोर्ट था कि मैं आगे बढ़ूं, मैं कुछ करूं अपने घर परिवार के लिए, तो बहुत सपोर्ट किए मेरे माता पिता ने। आज मैं जो भी हूँ, अपने माता पिता और अपने पति के ही उम्मीद से मैं यहाँ तक के पहुँची हूँ। और मैं चाहूँगी कि सभी मुझे देख के यही सोचे और मेरे जैसे बनने से, मेरे से और अच्छा बेहतर बने। मैं इसीलिए, हाँ। कंटिन्यू बोलो। नहीं, मतलब कि हमन ये चाहत रहेन कि जैसे आप मन के माँ बाबूजी हे, बचपन ले आप मन ला सपोर्ट करिस हे। बहुत सपोर्ट। फिर अभी आप मन के शादी होइस हे, हाँ, फिर आप मन के हस्बैंड आप मन ला सपोर्ट करिस हे। जी, जी, मैं पढ़ते पढ़ते फिर मेरी शादी हो गई। शादी होने के बाद मेरे बच्चे हो गए, तो मेरा ऐसा लगता था कि मैं कुछ छोड़ रही हूँ, कुछ छूट रहा है मेरे से। तो मैंने फिर से अपने पति को अपने दिल की बात बताई कि मैं कुछ करना चाहती हूँ और कहीं अपने पैर में खड़े होना चाहती हूँ। इसलिए मेरे पति का भी सपोर्ट रहा, वो मेरे बातों को बहुत गौर से सुने और बोलते हैं पुरुष के पीछे नारी होती है, पर यहाँ मैं ये बोल सकती हूँ कि मेरे पीछे एक पुरुष का हाथ है, जिसमें मेरे पति का हाथ है, मेरे पिता का हाथ है, इसलिए आज मैं यहाँ तक पहुँची हूँ। और शादी होने के बाद फिर बच्चे हुए, बच्चे होने के बाद मेरे पति ने बोला, "जाओ, अब अपनी जिंदगी जियो और खुश रहना सीखो।" तो मैं बहुत खुश रहती हूँ। और अब सुपर मॉम में ऑडिशन देने मैं गई थी। त आप मन ह सुपर मॉम में जब गे हो ते अकेला गे रहे हो, हस्बैंड के साथ गे रहे हो? और जब ये चीज के आप मन ह सोचे हो तो क्या बच्चे, मेरे बच्चे छोटे थे, हाँ। तो जरूरी है कि बच्चों को भी देखना। हाँ। तो मेरे जो हस्बैंड थे वो बोले कि नहीं, मैं बच्चे को देखता हूँ, तुम वहाँ जो तुम्हारा कार्यक्रम है वो करके आओ। और बहुत मेरे को सपोर्ट किए, मेरे माता पिता गए थे, मेरा भाई गया था। त आप मन ये डांस करत रहो, कब कोई क्लास व्लास ले रखे रहे हो कि ये मतलब बोले जाए कि भगवान की कृपा से अपने आप ये हुनर आप में आइस हे? नहीं, भगवान के तो है ही हुनर, पर मेरा जो भाई था, मामा का लड़का, वो बहुत अच्छा डांस करता था, तो मैं उसको देख देख के मैं अपने ऊपर करना चालू करी। तो मुझे, यानी बोलते गॉड गिफ्ट मिल जाता है, कुछ ऐसा मेहनत करने से आगे बढ़ सकते हैं अपन। हुनर दबे रहिस हे, जी, जी, बाहर लाए के जरूरत रहिस हे। जी, जी, जी। हुनर लेके एकदम तैयार। हाँ, हाँ। तो वो इस सपोर्ट से मेरे को, मेरे घर वाले भी सपोर्ट बहुत करते हैं मेरे को। और उसके बाद फिर मैंने डांस जो शुरू करा, तो फिर फोर्थ राउंड तक मैंने गया। फोर्थ राउंड में मैं गई, उसके बाद वहाँ से कुछ ऐसा वर्जन आया कि वहाँ के लोग मुझे सपोर्ट नहीं कर पाए। मैं जिस तरीके से डांस के लिए उभर रही थी, वो सपोर्ट नहीं मिल पाया। मैंने फिर वहाँ से आने के बाद मैं निराश तो जरूर हुई, कि मैं कुछ नहीं कर पाई, पर मैंने अपने मन में ठाना कि मैं कुछ नहीं कर पाई, पर मैं किसी को, चार लोग को सिखा सकती हूँ, तो वो तो कुछ कर सकते हैं, आगे बढ़ सकते हैं। मतलब अपन इच्छा नहीं अपने इच्छा को नहीं मारी, हाँ। इच्छा ल उभार के ओमन ला वहाँ तक पहुँचाए। हाँ। फिर मैंने डांस क्लास खोला, जिसमें बहुत सारे छोटे छोटे बच्चे आए। अभी आप मन के डांस क्लास है? अभी तो नहीं है, अभी तो मैं सोशल वर्क पे चालू कर दी। अच्छा। पहले मैंने डांस क्लास खोला, बहुत बच्चों को सिखाया डांस फ्री में, निशुल्क मैंने सेवा दी कि मेरा जो इच्छा था वो बच्चों के साथ जुड़ गया और बच्चे लोग मेरे अपन जो हुनर है, हाँ। आप मन लइका मन में देखे लागे। जी, जी। मोर जो सपना है, अब मेरे बच्चे पूरे करें। आप रोकना नहीं चाहते। नहीं, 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 बिल्कुल नहीं। तो वो इच्छा बच्चे लोग मेरे तैयार करे और मैं उनको बहुत सपोर्ट करी, वो भी बहुत आज आगे बढ़ गए हैं। अपने, बोलना चाहिए, अपने छत्तीसगढ़ में अपना राजिम उत्सव होता है, वहाँ करते हैं उन लोग डांस, तो मेरे को बहुत अच्छा लगता है देख के। सफलता से अपन मैं, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, मैं सब, हाँ, हाँ, इसमें दिखत है, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और ऐसे ही नाम कमाए बेटी, बहू जो भी है, अपना जो टैलेंट को मत दबाए। और मैं बहुत खुश हूँ ऐसे बच्चों को देख के जो अपना हुनर दिखाते हैं हर जगह जगह में। एकर बाद अपन हमन सुने हन कि कुछ, मतलब नारी मन के इसमें शादी वादी घलो कराए हो। हाँ, मेरे यहाँ तीन बिटिया थी, मैं अपने से उनको रखी थी। हाँ। गांव में रहती थी वो। मैंने एक दिन गांव गया तो वो बच्चे खुश नहीं रहते थे, तो मैंने सोचा कि वो बच्चों को मैं अपने घर में लाके पढ़ाऊं, लिखाऊं और उनको भी कुछ अपने पैर में खड़ा करूं, ताकि उनको भी देखें तो लोग बोले, हाँ, कुछ काबिलियत है इनके में, जो आके बढ़े हैं बच्चे। तो मैंने तीन बेटियां की शादी भी करी है और उनको पढ़ाया लिखाया और आज उन अपने पैर में खड़े भी हैं बच्चे। आईएएस की तैयारी कर रही, एक बेटी जो है आईएएस की तैयारी कर रही है। मुझे बहुत अच्छा लगता है देख के कि मैं अपने जो दिल में जो सपना लेके यहाँ छत्तीसगढ़ में सोचती थी कि मैं भी ऐसा कुछ करूँ, तो बहुत खुशी की बात है जो मेरी जो बिटियां हैं आईएएस की तैयारी करी है और दो बिटियां अपने परिवार में बहुत घुल मिल गई है, खुश है। खुश है, वो मन जी। की खुशी देख के हाँ, मेरे को बहुत खुशी है। आगे आप मन फिर ओकर बाद और का सोचे हो कि महिला मन पर का आवाज उठाना चाहिए? आज हमन देखत हन कि महिला मन, समाज इतना अभी भी कहीं न कहीं पीछे हेवे कि नारी मन उठ के सामने नहीं आ सके, दबे रही रहता। आप मन के का नजरिया ओमन ला देखे के कि आप मन का चाहत हो और कैसे उठना चाहिए, ओकर मन पर कोई संदेश या कैसे करना चाहिए आप मन के सपोर्ट ओकर मन पर? कभी भी अपने सपने को ना दबाएं। कोई भी महिला है, चाहे वो बेटियां हैं किसी की, बहू है किसी की, पर वो अपने सपने को ना दबाएं। मैं यही बोलूंगी, जरूर खुल के बात करें और अपने बात को अपने घर वाले परिवार के साथ बैठ के बात करें। उससे बहुत सारे उनके जो परेशानी है वो हल हो जाएंगी। हमन सुने ना, आप मन कोई संस्था से भी जुड़े हो? जी, जी, मैं अभी नारी बर लड़े के पूरा हाँ, हाँ, मैंने कि कहाँ, हाँ, हाँ। मदद की जरूरत चाहिए, वो आप मन बिल्कुल, बिल्कुल। मेरे तक के जो भी, मैं जिससे भी मदद करना चाहूंगी, बिल्कुल मेरे पास आ सकते हैं। मैं बिल्कुल सपोर्ट करूंगी इनकी, जो भी महिला है। और मैं अभी बता रही हूँ आपको, कुछ दिन पहले मैं प्रयास ग्रुप में जुड़ी हूँ, उनकी मैं कोषाध्यक्ष हूँ। तो वहाँ एक संस्था में ऐसा है कि सब एक मुट्ठी होके काम करते हैं और वैसे ही मैं भी उनके साथ जुड़ी हूँ। तो अभी बेटियों का कुछ दिन प्रोग्राम था दहलीज, हाँ, जिसमें, हाँ, दहलीज, हाँ, बेटियां शादी होने के बाद कैसे अपने ससुराल में एडजस्ट करती हैं, वही हमने बताया गया कि बेटियों को और बहुओं को सफलता के लिए अपने परिवार उनका बिल्कुल सपोर्ट करता है। और दहलीज से जब बेटियां जाती हैं उस पार, तो बोलते थे पहले कि अर्थी, डोली में, डोली में, हाँ, जात हो ते अर्थी में वापस आहू। हाँ, बिल्कुल। दुख हो, परेशानी हो, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। जीते जी इसने लड़ झगड़ के वापस वापस, हाँ। ये भी एक तरीके से यही है कि, हाँ। नारी ऊपर, बोले जाए कि समाज एक, बिल्कुल। थोप दे जाथे ऐसी कुछ, हाँ। कोई कुरीति कि ओमन हा, हाँ, उभरे नहीं सके, ओकर दिमाग में भी ये भर दिए जाथे कि अगर तुमन शादी करके जात हो त वापस बिल्कुल नहीं आना लड़ झगड़ के, आ तो 2 दिन भर खाओ पियो निकल जाओ। हाँ, हाँ। त एखर बारे में आप मन के सोच कि आप मन के साथ ऐसे कुछ घटिस हे कि नहीं? मेरे साथ तो कभी नहीं घटा ऐसा, और मैं चाहूंगी भी नहीं कि किसी बिटिया के साथ, बहू के साथ घटे। और मैं सभी को यही बोलना चाहती हूँ, अपने परिवार को पहले समझें, फिर उसके बाद बाहर को समझें, फिर उसको देश को समझें। ऐसा सभी को समझ बूझ के चलना चाहिए। गाड़ी के दो पहिए होते हैं और उसी प्रकार से चलना चाहिए उनको। संगवारी हो, छोटे से ब्रेक बर हमन रुकत हन, हमन ला माफ करू, हमन सीमा सिंह से आगे अउ बात करेंगे अउ जानबो ओखर मन के कि ओमन हा महिला मन बर जो भी करे हे, ओखर पूरा डिटेल हमन आप मन तक जरूर पहुंचाबो। छोटे से ब्रेक के बाद हमन वापस आते। जय जोहार संगवारी हो, मैं हव लबरा सिंह अउ आप मन देखत हव हमर खास कार्यक्रम बोल बड़े। त संगी हो, आज हमर पहुना हे जोगी कांग्रेस के सुप्रीमो स्वयं अजीत जोगी जी हा। त टाइम ला खइता ना करत हुए सीधा उकरे कना गोठ बात करे बर चलथन। जोगी जी, आप मन के हमर चैनल न्यूज़ 36 म बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार। जय छत्तीसगढ़। हमन अपन छत्तीसगढ़िया संगी मन बर ये नवा चुनावी कार्यक्रम ला लेके आए हन। रंगारंग कार्यक्रम होही। त जोगी जी, सबले पहली बात करथन आपके बारे में। अगर राजनीति ले हट के बात करी, त आप मन के टाइम बहुत व्यस्त रहत होही। ते व्यस्त टाइम मन ले का अपन परिवार, अपन संगी साथी मन बर अपन टाइम निकाल पाथा? कभू हाल चाल लेहे पाथा? मोर टेटकू राम के का हाल हे? मोर खोरबहरा के का हाल हे? मोर चैतू के बैसाखू के का हाल हे? हमर बैसाखू, हमर चैतू, हमर टेटकू, हमर खोरबहरा, ओखर तो वही हाल हे, पहिली से खराब हो गे, कोई ला दारू नहीं मिलही। ठीक, ठीक, ठीक बात। अब बात करथन राजनीति के, त जेन सरकार ह विकास के भारी भारी बात करत हे, आप मन ला का लगथे, कहाँ तक पहुँचे हे विकास ह? आज जय स्तंभ चौक के आगू नहीं गे। ठीक बात, ठीक बात। सरकार ह फोकट म मोबाइल बांटत हे, चाउर बांटत हे, एला लेके का कहना हे आप मन के? तो भात नहीं, बासी खवैया हूँ। बासी म नून लगथे, बासी म मिर्चा लगथे, बासी म गोंदली लगथे। मोला नून लगही, मिर्चा लगही, गोंदली लगही, अउ ओखर बाद चिरपोटी पतार के चटनी भी लगही। सिरतोन, सिरतोन, ठीक, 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 बढ़िया कर, ठीक बात, ठीक बात। त जोगी जी, ये छत्तीसगढ़िया मन भारी तिहार मनाथे जी। अभी अभी आनी बानी के तिहार आने वाला हे, सुआ नाच, राउत नाचा, आप मन घलो मनात हो जम्मो तिहार ला? अरे रे रे रे। बाघ बाघ कहत हे संगी, बाघ कहाँ से आए रे? बाघ बाघ कहत हे संगी, बाघ कहाँ से आए रे? बाघ ढिलागे जोगी कांग्रेस के, अउ लबरा कहाँ लुकाए रे, लबरा कहाँ लुकाए? वाह वाह जोगी जी, वाह वाह, आप मन ला तो बढ़िया दोहा आथे। अइसने हे कुठे नाऊ? अरे रे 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 रे। लूट, लूट मची है लूट, लूट सके तो लूट। एक बछर बाँचे हे, सत्ता जाही छूट। वाह वाह जोगी जी, वाह वाह। जोगी जी, अब तो चुनाव के घोषणा हो गए हे अउ तारीख के घलो घोषणा हो गए हे, तो मतदाता मन करा आप मन कइसे जाहा, का चीज ला लेके जाहा? लुगरा दे के अउ बिछिया दे के अउ चखना खवा के। हाँ, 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 समझ गेन, समझ गेन। त जोगी जी, ये केंद्र सरकार अउ राज्य सरकार के काम ला आप मन अभी कइसे देखथा? भाइयों, बहनों, मित्रों, दूनों लबरा बोली लगात हे। लुटा दे हंव, लुटा दे हंव। गोवा राम के चेपटी 70 रुपया म ले जा। जोगी जी, आप मन से हमर ये आखिरी सवाल हे, ये सब परिदृश्य ला देखत हुए का लगथे आप मन ला, काकर राज आही हमर प्रदेश म? मोर राज आही, मोर राज आही, मोर राज आही, मोर राज आही। सिरतोन, सिरतोन, ठीक, ठीक, ठीक। जोगी जी, आप मन हमर कना बहुत सुघर सुघर बात करे हा, एकर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जिमी, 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 कांदा, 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 ले लो, ले लो, ले लो, रांधा, रांधा, रांधा। हर वो सियासी मुद्दे जिसका होता है आप पर सीधा असर, राजनीति की हर वो चाल जिस पर उठा सकते हैं आप सीधा सवाल, पल पल बदलते हालात, नेताओं के वादे, इरादे और जनता का हाल, अनसुलझे मुद्दे, सुलगते सवाल, खबरों की भीड़, सच और झूठ का जाल। प्रदेश के दिग्गजों से होगी सीधी बात, पूछेंगे सवाल, मांगेंगे जवाब। देखिए आंकड़ा 36 का। नवा बिहनिया, नवा राग हे, नवा रोशनी, नवा काज हे, सुघर जेकर काम काज हे, छत्तीसगढ़ ला बड़ा नाज हे। छत्तीसगढ़ के सेवा करइया, अइसन मनखे ला परनाम हे। अइसन मनखे ला परनाम हे। देखव नवा अंजोर, सिरिफ न्यूज़ 36 म। कहाँ जाबो? का बिसाबो? कहाँ जाबो? का का खाबो? नवा नवा सामान लाबो। सस्ता महंगी देख के जाबो। रुपया 2 रुपया के हजार। चलव हमर संग बाजार। देखव चलव बाजार, आपके अपन चैनल न्यूज़ 36 मा। चुनावी कार्यक्रम गढ़ 36 म आप मन देखत हव आपके अपन चैनल न्यूज़ 36। छत्तीसगढ़ के विधानसभा चुनाव हर लघिया गए हे। छत्तीसगढ़ विधानसभा के 90 सीट म दू चरण म मतदान होना हे। पहिली चरण म नक्सल प्रभावित क्षेत्र के 18 सीट म चुनाव 12 नवंबर के होही, त उहें बाकी के 72 सीट बर चुनाव 20 नवंबर के होना हे। पहिली चरण के चुनाव बर नामांकन भरे जा चुके हे अउ दूसर चरण बर नामांकन भरे के सिलसिला 26 अक्टूबर ले चालू हो गए हे, जेन ह 2 नवंबर तक चलही। आज हमन बात करबो छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव 2018 के सबले चर्चित सीट रायगढ़ जिला के खरसिया सीट के बारे में। वइसे तो एह सामान्य सीट हवय, फेर ए सीट ला कांग्रेस के अभेद गढ़ माने जाथे, काबर के आजादी के बाद अब तक इहां लगातार कांग्रेस हर ही जीत दाखिल करे। ए दारी इहां के सीट हर राजनीतिक गलियारा म काफी चर्चा म हे, काबर के ए दारी इहां ले भाजपा सीट के प्रत्याशी के रूप म चुनावी मैदान म उतरे हे पूर्व कलेक्टर ओपी चौधरी। एला कांग्रेस के गढ़ कहे जाथे। नंद कुमार पटेल लगातार चार घांव इहां ले विधायक रहिस अउ ओकर बाद ओकर बेटा उमेश पटेल ह ये सीट ले अभी वर्तमान म विधायक हवय। उहें भाजपा के बात करी त भाजपा बर घला ये महत्वपूर्ण हवय, काबर के भाजपा के जाने माने कद्दावर नेता लखीराम अग्रवाल के हे नगरी। ये घांव भाजपा ला पूर्ण विश्वास हे कि ओमन ए दारी कांग्रेस के ये अभेद किला ला भेदही। ओखरे बर ए दारी ओपी चौधरी ला अपन प्रत्याशी बना के भाजपा ह बड़का दाव खेले। अन्य पार्टी के बात करी त बसपा अउ छत्तीसगढ़ जनता कांग्रेस जोगी के गठबंधन होए के बाद दुनों के आपस में सीट के बंटवारा हो गए हे। अइसे म ये दारी खरसिया सीट ले जोगी कांग्रेस के कार्यकर्ता विजय जायसवाल ला बीएसपी के सीट म प्रत्याशी बनाए गए। अब ये खबर मिलत हे कि विजय जायसवाल ह रविवार के कांग्रेस प्रत्याशी उमेश पटेल के समर्थन कर दिए। अइसे म अब बसपा अउ जोगी कांग्रेस करा एक समस्या खड़े होवत नजर आवत हे। अब देखना ये हे कि विजय जायसवाल के बागी होए के बाद खरसिया सीट के उम्मीदवार काला बनाए जात हे। ए दारी फेर जोगी कांग्रेस के कोनो उम्मीदवार ला बसपा ले टिकट देहे जाही, धन बसपा ह अपने पार्टी के कार्यकर्ता ला टिकट देवत हे। खरसिया के सियासी गर्मी ह अउ बढ़ गए हे, लागत हे जाड़ म घला इहां के राजनीति ह गर्मी भर गे। खरसिया ह रायगढ़ जिला के एक महत्वपूर्ण शहर हवय। एनटीपीसी जइसे उद्योग के कारण देश भर म एकर अलगे पहचान हवय। प्राकृतिक संपदा ले भरपूर इहां के कुल क्षेत्रफल 7086 वर्ग किलोमीटर हावय। लगभग 14,96,000 के जनसंख्या वाला ये जिला 73 फीसदी साक्षर हे। जी हाँ, ये दारी लगभग 10,85,000 मतदाता हवय। राजनीतिक दृष्टि ले देखी त ये जिला म पांच विधानसभा सीट हवय, जेन म वर्तमान म तीन सीट म भाजपा के कब्जा हे, जबकि अउ जउन दू सीट हे, खरसिया अउ धरमजयगढ़, ओमा कांग्रेस के कब्जा हे। अब देखना ये हे कि कांग्रेस के गढ़ कहे जाने वाला ये अभेद किला खरसिया विधानसभा सीट ला भाजपा ह भेद पाही के नहीं। पूर्व कलेक्टर ओपी चौधरी जी का कमाल करही ये सीट म, धुन कांग्रेस लगातार जीतत आवत अपन रिकॉर्ड ला कायम राखही, एला तो आने वाला वक्त ही ह बताही। जानकारी, छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव 2018 के जम्मो रोचक जानकारी बर देखत रहव हमर ये खास कार्यक्रम गढ़ 36। आप मन हमन ले कोनो भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म म जुड़ सकत हा या हमर वेबसाइट www.news36live.com म जाके भी आप मन हमर चैनल ला देख सकत हा। प्ले स्टोर ले हमर चैनल ला आप मन डाउनलोड कर सकत हा। ओकर बर प्ले स्टोर म जाके न्यूज़ 36 टीवी टाइप करा अउ हमर ऐप ला डाउनलोड करा। हमर चैनल ला सीधा देख सकत हा। आप मन के सुझाव, शिकायत अउ सवाल आमंत्रित हे। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। एकरे संग अब मोला देवा विदा। कार्यक्रम के आगू अंक म फेर मिलबो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के दुलौरिन बेटी, तैं छत्तीसगढ़िन कहाए। छत्तीसगढ़ के मान सम्मान ला जग जग मा बगराए। कला, संस्कृति, खेल कूद सब मा नाम कमाए। बेटी जेला कर न सकय, नइ हे कोनो अइसन काम। देखव, नोनी कमाथे नाम। आपके अपन चैनल न्यूज़ 36 मा। नवा नवा होत बीमारी, काकर कना जान, कहाँ ले इलाज करवान, का दवाई खान। लोग लइका अउ सियान सब्बो होथे हलाकान। का बीमारी, का इलाज, जम्मो बताही हमर डॉक्टर साहेब। देखव डॉक्टर साहेब, आपके अपन चैनल न्यूज़ 36 मा। सोना उगाए हमर भुइयां, सुख दुख के ये हमर खेवैया। माटी हे चंदन, भुइयां ला बंदन। खेत खलिहान हे हमर जहान। पबरित भुइयां हमर महान। हाड़ा तोड़ मेहनत करथन, जम्मो देश के कोठी भरथन। कभू नइ मानन हमन हार, हमरे ताय ये खेत खार। देखव खेत खार, आपके अपन चैनल न्यूज़ 36 मा। जय जोहार संगवारी हो, ब्रेक के बाद आप मन के एक बार फिर से स्वागत हे नोनी कमाथे नाम में। मैं हव किरण अउ आज हमन बात करत हन सीमा सिंह जी करा, जे हा एक संस्था से जुड़े हे, प्रयास एक कोशिश, जहां ओमन हा महिला बर पूरा तरीका से समर्पित हे। आगे के ओखर मन के प्रयास एक कोशिश का चीज बर काम करथे, हमन जानबो खुद सीमा जी करा। सीमा जी, बताओ, आप मन हा जो अभी एक ग्रुप में शामिल हुए हो, प्रयास एक कोशिश, त महिला बर एमन हा कतना सपोर्टिव हे? मैं बताना चाहती हूँ, मैं एक प्रयास एक कोशिश से जुड़ी हुई हूँ, उनकी एक छोटी सी कार्यकर्ता हूँ, पर मेरे को ऐसा लगता है वो मेरा बहुत बड़ा परिवार है और प्रयास जहाँ रहे वहाँ कोशिश भी जरूरी है। तो वो मेरा एक प्रयास एक ग्रुप, वो परिवार के जैसा है। तो हमने ऐसे अचानक एक दिन बैठे और हमारे जो अध्यक्ष थे विनोद छतीजा जी, वो बोले कि हमें कुछ करना चाहिए महिलाओं के लिए। तो मैंने बोला, "जी, जी, बिल्कुल करेंगे अपन।" तो उसने एक, हम लोग अपने दक्षिण विधानसभा में पुरानी बस्ती मंडल है, तो वहाँ अपना टिकरापारा में क्षेत्र में गए, तो वहाँ बहुत गरीब बस्ती थी। हाँ, वो वहाँ टिकरापारा, हाँ। गरीब एरिया ही हो जाता है, वहाँ पे, जी, जी। झुग्गी झोपड़ियाँ ज्यादा हाँ, दिखती। तो वहाँ गए तो वहाँ बताया कि यहाँ एक ऐसा स्कूल चलना चाहिए कि हमारे बच्चे, यहाँ जो गरीब बच्चे हैं, कुछ सीखें, कुछ बहू बेटी सीखें तो आगे बढ़ के कुछ कर सकते हैं वो। तो हमने एक क्लास, समर क्लास ज्वाइन करवाया गर्मी में, जिसमें 500 बच्चियाँ और महिलाएं की, जिसमें सिलाई, डांस और ब्यूटी पार्लर कोर्स, ये पूरे कोर्स हमने कराए फ्री, निशुल्क में। तो उससे बहुत अच्छा लगा कि वो महिलाएं जाके आज अपने घर में कुछ बिजनेस कर सकती हैं। गरीब बच्चे को देखो, डांस से आज कहाँ से कहाँ पहुंच जा सकते हैं। त हमन ये जानना चाहबो सीमा जी कि आप मन जो कोर्स कराए हो, कतना महीना के रहिसे, अउ वो कराने के बाद ओमन ला सर्टिफिकेट वगैरह सब दे के करे गिस, अउ आज ओमन ह जहाँ काम करत हे, त ओमन ला मतलब सीख के सिर्फ घर बैठने वाला काम करिस कि आज सीख के ओमन अपन लिए कुछ कर सकत हे? नहीं, बिल्कुल, मैं देखी दो तीन, मैं तो ओपनिंग में भी गई हूँ। हाँ। जो बच्चे, लड़कियां थी जो ब्यूटी पार्लर चला रही हैं, आज वो खुद अपने ब्यूटी पार्लर में जाके और कितने को तैयार करके सुंदर सुंदर बना के शादी में बनाती हैं। और सिलाई का रहा तो सिलाई भी बहुत लोग सीखे और हमने सिलाई मशीन भी दिलाया है कुछ लोग को। वो आज मशीन अपना खुद घर में रख के और वो चला रही हैं और उनसे कुछ पैसे आके अपने परिवार को पाल रही हैं। तो मुझे बहुत अच्छा लगता है ऐसा देख के कि हमने जो प्रयास करा था उसमें पूरी महिलाएं खरा उतरी हैं। आप मन खरे उतरे हो, आप मन के प्रयास जो पूरा तरीका से सफल जी, जी, बिल्कुल। तो ये प्रयास ग्रुप के अउ आगे के का प्रयास हे कि ओमन महिला बर अउ का का करे के, मतलब उद्देश्य रख के आगे बढ़ना चाहते हैं? आगे का उद्देश्य यही है कि जो महिलाएं घर के बंद में रहती थी, बंद दरवाजा के पीछे जे मन रहते, रहती थी, वो आज आगे आके और खुद वो आगे बढ़े, हाँ। तो ऐसा हमारा प्रयास, कोशिश है। जो ओखर मन बर आगे हो, आप मन का का चीज करत? बिल्कुल, मैं बहुत कुछ करना चाहती हूँ अपने महिलाओं के लिए। जहाँ मेरे को लगता है मैं उनको सपोर्ट करना चाहती हूँ, वो हमारे से आके मिले, हम या हम उनके पास जाएं। हमने ऐसा अभी दहलीज रखा था शादी के लिए बच्चों की। हाँ, अभी जो कुछ दिन पहले दहलीज एक तो ऐसा हम माध्यम बन के उनके पास जाएं और उनका सपोर्ट करें। एक बहुत अच्छा तरीका है कि लोग के पास जाके आप मन खुद ओमन ला ये चीज के बारे में बताओ कि ऐसी चीज है, आप मन आवव, जुड़व। त एमे आप मन ला का रिस्पॉन्स मिलथे, ओमन आथे कि आप मन ला बार बार जाए पड़थे? नहीं, नहीं, हम तो बिल्कुल सपोर्ट करते हैं उनका, उनके पास जाते हैं, वो भी हमारे पास आते हैं। और कुछ ऐसे महिलाएं हैं जो डरते हैं आज भी बाहर निकलने से और कुछ आगे बढ़ने से। तो मैं यही महिलाओं से, सभी महिलाओं से यही कहना चाहूंगी कि वो आए हमारे पास और जो भी हमारे लिए, उनके लिए लगता है कि हम कर सकते हैं, वो बिल्कुल हम सपोर्ट करेंगे। और सबसे पहले अपने घर का सपोर्ट रहे तो कोई भी महिला हिचकिचाएगी नहीं आने से। पहली तो यही कि शादी के बाद, शादी से पहली महिला ह अपन माँ बाप जी कर दबे रहथे, शादी के बाद फिर पति, सास ससुर एक कति दबे रहथे, त ओमन ला उजागर करना, बाहर लाना, ये बहुत मेहनत के काम है। और आप मन ह यही प्रयास में अभी लगे। मैं बिल्कुल यही प्रयास में करूंगी। जो भी महिला अपने उसको छुपा के रखी उम्मीद को, वो बिल्कुल आगे लेके, भाग लेके आगे आए और मेरे से जो भी सपोर्ट होगा, मैं बिल्कुल उनके लिए करूंगी। और मैं यही चाहती हूँ, आज हमारी महिलाएं कहाँ से कहाँ पहुंच गई हैं। आप देख रहे हैं कि एरोप्लेन चला रही हैं, रॉकेट चला रही हैं, जो हमारी महिलाएं हैं, ट्रेन चला रही हैं। तो मैं उनसे भी, उनको बोलना चाहती हूँ कि वैसा नहीं तो कुछ अपने लिए कुछ अच्छा सोचें और आगे बढ़ें सभी महिलाओं को। हमन ये जानना चाहत हन कि आप मन जैसे कि देखे जाथे कि गरीबी के चलते अउ समाज के भेदभाव आज हमर बीच आज भी बहुत ज्यादा है। बिल्कुल ज्यादा। गरीबी तो एकदम अति बोल सकथन। त ए चीज में हमर बीच अभी भी ये हिचकिचाहट रथे कि हमन वो इंसान कन जान कि नहीं जान, वो ह का बोलही, गरीबी देख के धुतकारे झन। त ए सब में तो कई ऐसी आज भी परिवार होही जे मन ह आगे आके मदद मांगे में बहुत हिचकिचाहत होही। त आप मन ह वो चीज बर कैसे करथो कि ओमन जाके, या आप मन के अंदर ऐसने कोई भेदभाव, गरीबी के कुछ? मैं तो ऐसा सोचना नहीं है मेरा कि एक समाज में रहते हुए व्यक्ति को कि दूसरे समाज के लोग को धुतकार देना या भगा देना, ये में समाज ऐसा नाम की कोई चीज होती नहीं है। हम एक, हमारे शरीर में एक ही वो खून है, वो सबके में है, है ना? तो मैं ऐसा कोई भी नहीं मानती समाज धर्म को। काबर कि आज मतलब बीमारी जहाँ कोई घर में अगर होगे और वो परिवार अगर गलत है तो वो इंसान दवाई ना करके वो इंसान के मरे के इंतजार करे लग जाथे। काबर कि कोई साधन ही नहीं है, इंसान खाए बर ही इतना जूझत है कि ओला लगाही का। मैं आप मन के प्रयास मैडम, ये जो आपने बोला, मरने का इंतजार करते हैं, ऐसा मेरे माइंड में है। मैं बहुत वो दौर को याद करती हूँ तो मुझे बहुत तकलीफ होती है अंदर से, क्योंकि मैं एक बस्ती में गई थी, तो उसमें मैंने देखी एक छोटे से घर में एक बच्चा पड़ा हुआ था, सोया हुआ था। मैं जब अंदर गई, वो बच्चे को मैंने हिलाया। आप मन जे गे रहो, पहचान वाला रहिस कि इसने बस्ती के आप मन? नहीं, नहीं, मैं बस्ती गई थी, कुछ काम था मुझे, एक बच्ची से डांस के लिए कुछ लिखवाना था, तो मैंने उससे मिलने गई थी। तो मैं वो देखी वो बच्चे को, तो मैं अंदर घुस गई घर के अंदर। मतलब आप मन के ऐसे कोई भेदभाव नहीं कि छोटे घर हे, गंदगी, तो मैं बिल्कुल जाऊँ नहीं, ऐसा कुछ? मैं उस घर में घुसी और उनकी मम्मी से मिली, तो ये बच्चे को मैंने बोले कि ये बात क्यों नहीं कर रहा है, तो बोली इनकी मम्मी कि इसको ब्रेन कैंसर हो गया है। मुझे बहुत तकलीफ हुआ सुन के। मैंने उनको तुरंत बोला कि मैं अभी इस बच्चे के लिए मैं कुछ करना चाहती हूँ, और तो वो बोली मेरे पास बिल्कुल पैसा नहीं है, मैं इसको ले जा नहीं पा रही हूँ, इसलिए ये घर में पड़ा हुआ है। गरीबी इतना वो मतलब मजबूर कर देथे, मजबूर कर देता है, ना चाहते हुए भी ओमन ला अपन ऊपर पत्थर रख के जीना पड़ता है। उनको ऐसा लगता था कि वो बच्चा नहीं के बराबर उनके परिवार के लिए। ओमन ये सोच के रख लिए कि अब ये नहीं, हाँ, समझ लो। पर मैंने इच्छा अपना नहीं मारा और वो बच्चे को मैंने उठाया और उठा के मेकाहारा में भर्ती कराया, आईसीयू रूम में। और जो भी हो पाया, डॉक्टर मेरे बहुत हेल्प करे, मेकाहारा के डॉक्टर जो हैं बहुत हेल्प करे वो बच्चे को बचाने के लिए, पर वो आज नहीं है। बहुत दुख लगता है मुझे। अगर वो जीता और वो खेलता तो मेरे को ऐसा लगता कि मैंने जो बहुत मेहनत करी थी, वो रंग लाता। पर मेरे को बहुत दुख लगता है कि वो बच्चा नहीं रहा आज के डेट में। पर मैं यही सभी माँ बाप से कहना चाहती हूँ कि अपने बच्चों को ऐसा ना रखें, उनको जो भी इलाज हो, जो भी लगे, मुझे बताएं जरूर, मैं उनका सेवा करना चाहती हूँ, चाहे धन से नहीं तो मन से और तन से जरूर कर पाऊंगी। मतलब अगर वैसे कुछ होथे तो मन बराबर आप तक आके मदद मांगे के उम्मीद अपन अंदर रख सकते हो, बराबर आ सकते हो। और जहाँ लगे मैं कोशिश करूंगी कुछ करने के लिए। संगवारी हो, एक बार फिर हमन रुकबो छोटे से ब्रेक करा। आप मन सीमा जी से अभी सुने हो कि अगर कोई परिवार में कोई बीमार है या कुछ है और वो इलाज कराए के हिम्मत नहीं रखे, तो वो मन बराबर आके सीमा जी से बात कर सकथे। एमा कोई ऊंच नीच के भेदभाव नहीं है, जाति समाज के कोई नहीं है। बीमारी के चलते अपन परिवार के कोई भी सदस्य ला मरे बिल्कुल ना दे, ओमन आके सीमा जी से मिले और ओखर मन से इलाज करवाए के उम्मीद करे, कम से कम बात तो करे कि ओमन आके इलाज करवाए के हिम्मत दिखा सके। छोटे से ब्रेक के बाद हमन फिर से सीमा जी करा अउ जानबो कि ओमन का का करना चाहथे। कांदा, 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 ले लो, कांदा, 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 ले लो, कांदा, कांदा, कांदा। जय जोहार संगवारी हो, मैं हौं लबरा सिंह, अउ आप मन देखत हव हमर खास कार्यक्रम बोल बड़े। त संगी हो, आज हमर पहुना हे जोगी कांग्रेस के सुप्रीमो स्वयं अजीत जोगी जी हा। त टाइम ला खइता ना करत हुए सीधा ओकरे कना गोठ बात करे बर चलथन। जोगी जी, आप मन के हमर चैनल न्यूज़ 36 म बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार। जय छत्तीसगढ़। हमन अपन छत्तीसगढ़िया संगी मन बर ये नवा चुनावी कार्यक्रम ला लेके आए हन। रंगारंग कार्यक्रम होही। त जोगी जी, सबले पहली बात करथन आपके बारे में। अगर राजनीति ले हट के बात करी, त आप मन के टाइम बहुत व्यस्त रहत होही। ते व्यस्त टाइम मन ले का अपन परिवार, अपन संगी साथी मन बर अपन टाइम निकाल पाथा? कभू हाल चाल ले पाथा? मोर टेटकू राम के का हाल हे? मोर खोरबहरा के का हाल हे? मोर चैतू के बैसाखू के का हाल हे? हमर बैसाखू, हमर चैतू, हमर टेटकू, हमर खोरबहरा, ओखर तो वही हाल हे, पहिली से खराब होगे, कोई ला दारू नहीं मिलही। ठीक, ठीक, ठीक बात। अब बात करथन राजनीति के, त जेन सरकार ह विकास के भारी भारी बात करत हे, आप मन ला का लगथे, कहाँ तक पहुँचे हे विकास ह? आज जय स्तंभ चौक के आगू नहीं गे। ठीक बात, ठीक बात। सरकार ह फोकट म मोबाइल बांटत हे, चाउर बांटत हे, एला लेके का कहना हे आप मन के? तो भात नहीं, बासी खवैया हूँ। बासी म नून लगथे, बासी म मिर्चा लगथे, बासी म गोंदली लगथे। मोला नून लगही, मिर्चा लगही, गोंदली लगही, अउ ओखर बाद चिरपोटी पतार के चटनी भी लगही। सिरतोन, सिरतोन, ठीक, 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 बढ़िया कहा, ठीक बात, ठीक बात। त जोगी जी, ये छत्तीसगढ़िया मन भारी तिहार मनाथे जी। अभी अभी आनी बानी के तिहार आने वाला हे, सुआ नाच, राउत नाचा, आप मन घलो मनात हो जम्मो तिहार ला? अरे रे रे रे, बाघ बाघ कहत हस संगी, बाघ कहाँ से आए रे? बाघ बाघ कहत हस संगी, बाघ कहाँ से आए रे? बाघ ढिलागे जोगी कांग्रेस के, अउ लबरा कहाँ लुकाए रे, लबरा कहाँ लुकाए? वाह वाह जोगी जी, वाह वाह, आप मन ला तो बढ़िया दोहा आथे। अइसने एक ठिन अउ। अरे रे रे रे, लूट, लूट मची है लूट, लूट सके तो लूट, एक बछर बाँचे हे, सत्ता जाही छूट। वाह वाह जोगी जी, वाह वाह। जोगी जी, अब तो चुनाव के घोषणा हो गे हे अउ तारीख के घलो घोषणा हो गे हे, तो मतदाता मन करा आप मन कइसे जाहा, का चीज ला लेके जाहा? लुगरा दे के अउ बिछिया दे के अउ चखना खवा के। हाँ, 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 समझ गेन, समझ गेन। त जोगी जी, ये केंद्र सरकार अउ राज्य सरकार के काम ला आप मन अभी कइसे देखथा? भाइयों, बहनों, मित्रों, दूनों लबरा बोली लगात हे। लुटा दे हंव, लुटा दे हंव। गोवा राम के चेपटी 70 रुपया म ले जा। जोगी जी, आप मन से हमर आखिरी सवाल हे, ये सब परिदृश्य ला देखत हुए का लगथे आप मन ला, काकर राज आही हमर प्रदेश म? मोर राज आही, मोर राज आही, मोर राज आही, मोर राज आही। सिरतोन, सिरतोन, ठीक, ठीक, ठीक। जोगी जी, आप मन हमर कना बहुत सुघर सुघर बात करे हा, एकर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जिमी, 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 कांदा, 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 ले लो, ले लो, ले लो, रांधा, रांधा, रांधा। छत्तीसगढ़ के पबरित भुइयां जस गावत जहान हे। वीर जनमइया बलिदानी भुइयां मोर छत्तीसगढ़ महान हे। होवत बिहनिया सुरुज के लाली नित नवा अंजोर बगरावय। मटकत रुखवा पुरवइया मा डोंगरी पहाड़ी शोभा बढ़ावय। जन जन के हिरदे मा मानवता मया के खदान हे। मया पीरा बर घेंच कटइया मनखे गुणवान हे। मोर छत्तीसगढ़ महान हे, मोर छत्तीसगढ़ महान हे। कलकल बोहावत महानदी संग पैरी सोंढूर के धारा, इंदिरा नाचय बस्तर घाटी मा सुग्घर सजे चित्रकूट फुहारा। हीरा तो पाय इहाँ माटी मा, रतन गर्भा भुइयां भगवान हे। मोर छत्तीसगढ़ महान हे, मोर छत्तीसगढ़ महान हे। सुआ पंथी ददरिया गूंजय, सरगुजिहा करमा नाचा। मीत मितानी मया बंधना के सुग्घर इहाँ साचा। कला संस्कृति के धनी राज, रंग रंग के विधान हे। मोर छत्तीसगढ़ महान हे, मोर छत्तीसगढ़ महान हे। आप मन देखत हव आपके अपन चैनल न्यूज़ 36। जल्द ही। ब्रेक के बाद आप मन के फिर से स्वागत हे। आप मन देखत हो नोनी कमाथे नाम अउ मैं हव किरण। हमन बात करत रहेन सीमा जी करा। सीमा जी हा अभी महिला मन के लिए बहुत आवाज उठाइस हे, बहुत कुछ करे हे। आप मन सब मन ला देखे हो कि का का चीज ओमन हा करे हे अउ करते आत हे। अभी हमन सुने हन कि ओमन हा बीजेपी घलो ज्वाइन करे हे। हमन जानना चाहत हन कि अतेक चीज ओमन करने के बाद भी बीजेपी ज्वाइन करे, त एकर उद्देश्य ओमन के का हे? तो चलिए जानथन सीमा जी करा खुद से। सीमा जी बताओ, आप मन हा बीजेपी घलो ज्वाइन करे हो, फिर आप मन हा प्रयास ग्रुप ला घलो ज्वाइन करे हो, त अतेक सारा चीज आप मन हैंडल करथो, फिर महिला मन के लिए सपोर्ट में भी खड़े रथो, त आप मन के उद्देश्य वाकई में का हे? मेरा उद्देश्य है कि अच्छा समाज रहे, अच्छा देश रहे और सभी जागरूक महिलाएं रहें जो हमेशा तत्पर रहे सबके। और मैं इसीलिए उन लोग को जोड़ने के लिए, महिलाओं को जोड़ने के लिए अपने साथ मैंने बीजेपी ज्वाइन करा और मैं समाज सेवा के साथ साथ बीजेपी में आज मुझे पद मिला है। मैं मंडल अध्यक्ष हूँ महिला मोर्चा की तो मैं बहुत ज़्यादा उम्मीद में खरे उतरी हूँ अपने कि मैं एक महिलाओं के बारे में सोच सकती हूँ। जो भी महिलाएं आगे नहीं बढ़ पाती थी, उनको आज मैं खुद अपने से जोड़ के, उनका साथ लेके, उनके साथ चल के मैंने आगे कार्यक्रम जो भी रहता है, मैं करती हूँ। त अब आप मन ये भी घलो बता दो हमर संगवारी मन ला कि जे मन ह आप मन तक नहीं पहुँच सके, त ओखर मन बर कि ओमन आप मन तक कैसे पहुँचे, घर के एड्रेस, ऑफिस के, कि कोई भी आप मन तक आए बर पीछे ना हटे या ओखर मन के दिमाग में कोई भी कंफ्यूजन ना हो, त ओमन ला जरिया बताओ आप मन तक आए के। मेरा ऑफिस है एक, अपना पुरानी बस्ती मंडल है, कैलाशपुरी के ढलान में तत्पर कार्यालय है माननीय बृजमोहन अग्रवाल जी का। मैं वहाँ बैठती हूँ। वहाँ से मुझे कोई भी जानकारी आप चाहते हैं कि मैं आपसे मिलूँ आके, तो आप मेरे को वहाँ आके मिल सकते हैं। ओमन आके मिली त आप मन खुद ओकर घर जी, जी, बिल्कुल, मैं उनके घर जाके मिलूंगी, मदद करूंगी और बिल्कुल उनके तत्पर में खड़े रहूंगी। जैसे तत्पर कार्यालय है हमारा बीजेपी का। नाम ही तत्पर है आप मन के। जी, जी। और ये घर के? घर का है अपना ब्रह्मपुरी में, बुढ़ेश्वर मंदिर के पीछे, बिरंची नारायण मंदिर, मैं वहाँ रहती हूँ, मेरा निवास है। और महिला मोर्चा का ऑफिस है। हाँ, मतलब हमन ये कह सकथन कि कोई भी इंसान अगर मजबूर है, ओमन ला मदद के जरूरत है, त आपके घर के और ऑफिस के दरवाजा ओखर मन बर हमेशा खड़े। दिन और रात देखे के जरूरत नहीं है, अगर मदद चाहिए तो बिल्कुल आओ। बिल्कुल आ सकते हो। सीमा जी, आप मन ह हमन ला टाइम दे हो अउ अपन बारे में, अपन जिंदगी के बारे में हमन ला अतेक सारा जानकारी दे हो, हमर संगवारी मन ला बताए हो कि कोई भी परेशानी से ओमन डरे झन, अउ अगर कोई तकलीफ है त आप मन कर बिल्कुल आके मिले। बहुत बहुत धन्यवाद कि आप मन महिला मन बर अतना कुछ सोचथो अउ करे के हिम्मत रखथो। कम से कम ये सब देख के अउ जो महिला मन हे जो दबे रथे, ओमन ह उठे के हिम्मत करही। मतलब छत्तीसगढ़ में नोनी मन नाम कमाथे, ये हमर सब नोनी मन बर प्राउड के बात हे। अउ हमू मन आप मन ला देख के इंस्पायर होथन अउ आगे बढ़े के पूरा हिम्मत करथन। त हमर आइकॉन आप मन हो, अउ बराबर हमन ला अइसने हिम्मत दो अउ हमर साथ बर खड़े रहो। संगवारी हो, आप मन अभी बात करे हो सीमा जी करा। हमन देखेन कि सीमा सिंह जी हा पूरा तरीका से महिला मोर्चा लेके एकदम तैयार हे हमर नोनी मन के मदद के लिए। अगर आप मन ला कोई सपोर्ट चाहिए त आप मन बिल्कुल एकर मन से कांटेक्ट कर सकते हो। अगला हमन आबो नया एपिसोड, नया नोनी के साथ, जेमन हा आप मन बर अइसने आवाज उठाही, आप मन बर मदद करही। हमर कार्यक्रम अइसने देखत रहो। अउ अगर आप मन के आसपास कोनो अइसने हे, जेमन हा आप मन बर आवाज उठाए के हिम्मत रखथे, जेमन हा हमर छत्तीसगढ़ के नाम ऊंचा करे हे, त हमन ला जरूर बतावो। हमर नंबर अउ ईमेल आईडी आप मन ला टीवी में दिखत हे।